हम उषा उड़ान व्यास हाँ हाँ तमाम श्रोता समाज के सादर प्रणाम करते हुए हाँ हाँ आज हमनी के फटाफट कंपनी के माध्यम से रौरा सबके दू गोला के प्रस्तुति लेके आइल बनी सो। हाँ जी हाँ जी हम उषा उड़ान अहोदे बानी वीरेंद्र चौहान हाँ हाँ आ हमरा श्री केसी सर जी के माध्यम से ही सब हो रहल बा। रौरा सबके सामने प्रस्तुति हमनी के लियाइल बनी सन। आहे चौहान जी से दू गोला बा। हाँ हाँ चौहान जी से हाँ जी वीरेंद्र चौहान जेकर नाम हो। हाँ हाँ अरे बाप हो बाप। ओहो देखी चौहान जी हाँ जी मुर्गा रात में बोल दी तब बिहान ना होई। ना होई मुर्गा रौरा जैसन मुर्गा जानता नहीं का करलो सो गुटुड़ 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 करत रहलो सो। हाँ हाँ मुर्गा रात में बोल दी तब बिहान ना होई। हाँ, हाँ। है चौहान जी मुर्गा रात में बोल दी तब बिहान ना होई। आज फटाफट कंपनी में है उषा उड़ान ताह न रेल दी है कि फिर उषा उड़ान से रोड सकान ना हो ना होई एकदम ना होई फटाफट कंपनी में। हाँ हाँ अगर रौरा में भास होई रौरा ब्यास होई तो हम जवन गाना गाओ तनी वो गाना का जवाब देवे के बा। हाँ हाँ अना तो हम रौरा का ब्यास ना मुजवानी में के घोपड़ा समझे। हाँ महाराज रौरा ये गाना के जवाब देवे के बा। कैसे हई देखी हई बेचारी के देखी एगो बिरहन औरत बाड़ी। ये लोग इनकरा के देखी कितना ही उदास बाड़ी बेचारी। पति पत्नी में थोड़ा मनी आनाकानी होइए जाला। हाँ जी हाँ जी तनी मुनी रगड़ा रगड़ी होइए जाला। हाँ। अब तो तसली रही तो लड़बे करी। हाँ। अब चौहाने जी उड़ान जी रहेली जहाँ वो जी लड़ाई होते रहेला। होते रहे लेकिन अब की लड़ाई वो नहीं खे। अब की लड़ाई बाकी घेटिया इनको धक्का चिभिक दी। हाँ जी कह तरी कि ये बोला मुआ तनी सुख रौरा से आनाकानी भइल आ हमरा के रौरा हे चढ़ली जवानी में पलानी में छोड़ के चल गई। कितना निर्दया बानी ए ननदो के भैया। कह तरीका ऐसे हो कि एक तो चढ़ली जवानी में तो निशा अनकानी में। हमरा पाठक जी के टीम बात लग जाए के बाद हमरा ललित जी देख के हमरा मेन बानी सभी आदमी बानी हमने के मिल जुल के गा रहल बानी सन। कहे के बा कैसे भैया कि एक तो चढ़ली जवानी में तो निशा अनकानी में। तड़पिले जवानी में बस तड़पिले जवानी में बसी गइल राजधानी में हम तो तड़पिले पलानी में बस से जरिया बानू ऐसे जरिया देखी लो रौरा लोग के आँख से बुझाता कि मखमल हटे। बाकी हमरा खातिर हमार बलम्मा नहीं खनू तो ये बुझाता कि रेंगनी के काट नियन चुभ चुभ गड़ता। कह तरीका तनी आवे घूम के रेंगनी के काट
गड़ला से जरिया इहो काट फूल लागी रहिता जे पजरिया बाकी रे बोला मुआ तू नहीं खनू तो हमरा कुछ निक नहीं खेला गो डाली गइला हलकानी में बानी बड़ी परेशानी में डाल गइला पानी में बड़ी परेशानी में डाली गइला हलकानी में बानी बड़ी परेशानी में बसी गइला राजधानी में हम तो तड़पिले पलानी में बसी गइला राजधानी हम तो तड़पले पलानी बसी गइला राजधानी में हम तो तड़पिले पलानी में बसी गइला राजधानी हम तो तड़पले पलानी ये बात हो क्या बात है ओ हो कह तारी किए बोला मुआ ए राजा जी ए हमार करेजा जी जाके बस गइल बड़ा ऊ त बात ठीक बा लेकिन कबो कबो समाचार हालो चाल पूछत रहत तो तनी हमार हाल बन रही देखिए बेचारी के चिंता ना करती तो एबरा मोटाई ला रहती लेकिन चिंता के मारा इनकर देह सूख गइल बा कह तारी ए बोला मुआ तनी मुर्गी मारे के बा यार समाचार नहीं वाह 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 घूमे के बाद मारे ना मारे एगो रुक ये बात हो अरे जी हाय देखी बहुत तरीके बोलम हुआ यार समाचार नहीं अरे पूछो ढेरो दिन पर लागल भाईल बाड़ो कौनो सवतीन साच कहतारी हो ढेर पर जई बहानी में ये बात साच कहतारी हो ढेर पर जई बहानी में बसी गइल राजधानी में हम तो तड़पिले पलानी में बसी राजधानी हम तो तड़पले पलानी बसी गइल राजधानी में हम तो तड़पिले पलानी में आई चौहान जी आई ये गाना का जवाब दी फटाफट कंपनी में फटाफट हाँ जी।